ओ भाई इधर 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 आगे बंदे भी हैं, ख्याल करो यार, शिप में बंदे ना इधर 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 डिग्री कॉलेज खैरपुर नाथन शाह है जो मुकम्मल तौर ते बुॾी वियो आहे ऐं तव्हां ॾिसो पिया त उनजी कंपाउंड वाल जो मथियों हिसो सिर्फ़ु नज़र थो अचे ऐं डिग्री कॉलेज खैरपुर नाथन शाह मुकम्मल तौर ते ॼण बुॾी वियो आहे कंप्लीटली यू मे सी डिग्री कॉलेज खैरपुर नाथन शाह गवर्नमेंट गर्ल्स कॉलेज खैरपुर नाथन शाह आहे जंहिंमें बि ॾिसो पिया त केतिरी हद ताईं पाणी दाख़िल थी चुको हाणे असां शहर जी हद में आहियूं ही रहिश इलाइक़ा आहिनि रिहायशी इलाइक़ा आहिनि खैरपुर नाथन शाह जा ॿिन्ही पासे बिल्कुल स्लो कर, बिल्कुल स्लो, तो पहले जंप है नहीं जंप ऐं माण्हू काफ़ी हद ताईं अञा मौजूदु आहिनि जेके कंहिं न कंहिं सूरत हाल में रहिया पिया आहिनि चेल खां वॾो पाणी चेल खां वॾो ॼण त शहर जे ॿाहिरां तक़रीबन माण्हू जे कद खां मथे ही गवर्नमेंट बॉयज़ हाई स्कूल जेको मुकम्मल तौर ते ज़ेर आब अची चुको आहे ऐं रेस्क्यू सर्विस बि हिते हले पई ऐं हाणे जेका ही साॼे हथ ते गिटी सां वञे थी कोर्ट पहिरियां कोर्ट ऐं बाद में तालका हॉस्पिटल खैरपुर नाथन शाह हिते तव्हां ॾिसी सघो था त केतिरी हद ताईं पाणी मौजूदु आहे तालका अस्पताल खैरपुर नाथन शाह जो रस्तो ऐं खैरपुर नाथन शाह अस्पताल लॻे थो मुकम्मल तौर ते ज़ेर आब इधर जंप है जंप भी आए थे ख्याल करें बस इधर मोटा तव्हां ॾिसो पिया त काफ़ी हद ताईं माण्हू हिते अञा मौजूदु आहिनि कंहिं न कंहिं हालत में छा त उन्हनि जी मिल्कियतूं माल मथा उन जे तहफ़ुज़ जे हिसाब सां वो साईं वरी हिते न हूंदो न असां वञूं देरि थींदी वरी ॿारनि
किथे लहंदो तव्हां मां होॾो वठी ईंदो मां हीअं हेॾो पाणी घटि आहे हेॾो न हली सघंदो तमामु घणा माण्हू जेके अञा रेस्क्यू जे इंतज़ार में अब थोरो